राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं चैत री चांदणा पख री कामदा एकादशी री बात कहूं। तो सा आ बात आप व्रत करो जण जरूर हुणजो और हमें मैं आ बात हरू करूं। एक नगरी रे मांय एक राजा हेता। राजा हेता जको राजा रे होने रूपे रे महल हेता न कोई बात री राजा रे कमी नी ही। तो हेंग नगरी रा लोग रोज राजा रे घरे जावता न आवता न राजा हेंगों रे घणाई राखता। तो राजा रे कई है कि रोज राजा रे घरे सभा होती राजा रे महल में, रोज हेंग लोग जावता। रोज राजा सभा करावता और एक जणो हो जको वो संगीत बजावतो अन राजा रे उठे नाचतो। रोज रोज राजा कोई दूजे ने नी बुलावता, वो एक जणो संगीत बजावतो ने नाचतो। तो वे दो जणा हा उण गांव में, जको वे दो एक दूजी जगह जाता जण हाथे नाचता और राजा रे महल में जाता जण वो एक जणो हीज जातो। लुगाई घरे रहती और वो धणी जावतो। धणी लुगाई दोई रे हकरा प्रेम हेता, दोई आपरे रीळ मेळ ने रेवता। तो सा यो करतो करतो एक दिन राजा उने बड़े बुलायो पाछो नाचण ने। आ पूरे गांव री सभा योड़ी ने हमेशा उठे उने ही बुलायो। उने बुलायो नाचण वाला ने, तो वो ही गयो जको वो आपरो संगीत लेन संगीत माथे नाचे है। और नाचतो नाचतो उने कहूं कि नाचतो नाचतो उनी लुगाई री याद आ गई। लुगाई री याद आई उन टेम रे में उने थोड़ा पग धीमे हैगा। पग धीमा हिया जणो राजा तो ध्यान दियो कोनी, और राजा रा सेनापति हा वे ध्यान दियो। तो वो राजा रा सेनापति राजा रे कान में कह्यो के राजा साहब, के ओ देखो, ओ नाचे है, जको इनी लुगाई री याद आई है, जको इना पग धीमा हैगा। तो राजा एकदम देख्यो उने, उने देख परोन कह्यो कि ए हाथ ऊंचो करियो, उने रोक्यो, उने रोकन कह्यो कि थारा पग धीमे कीकर हैगा, वजह बताओ। जण वो ही जको आपरे मन में बात ही, लुगाई री याद आई जको कह दियो राजा ने। राजा ने कह्यो न राजा ने एकदम री आई। राजा ने री आई जको राजा री खा परी न उने सराप दे दियो के जा थने के आज हूँ सराप देऊं ने तू रागस हियोड़ो भटकी। तो सा वो तो हमें आपरे रागस हियोड़ो ने 3-4 दिन का वो तो सा रागस हेगो, अने वो हमें आपरे रनो बनो में जंगल में भटके। के घरे कीकर जाऊं, मारी लुगाई डर जाई। यो कारण घरे तो गयो कोनी, ने रनो बनो रे में वो आपरे भटकतो फिरे। यो करतो करतो एक दिन कहूँ यो कि वो आपरे लुगाई तो वा घर में बैठी विचार करे, अने वो धणी है जको बारे आडे रे मांऊं देखे। तो वा देख्यो कि एकदम वा जोयो उठी के बारी मांऊं देख्यो कि उनो धणी पूठ देखी, एकदम वो अपूठो घिरगो आडो खोल, अन वा लार लार गी रोती रोती। तो वो धके धके तो उनो धणी गियो, अन लारे लारे वा गी। तो सा वे रन बन रे मो गया परा धके धणी न लारे लुगाई, दौड़ियोड़ी लारे दौड़ियोड़ी गी रोती रोती। धके गी उठे रनो बनो में जंगल मो न एक ऋषि महाराज री झूपड़ी देखी। कुटिया निंगे आई न वा उण कुटिया में गी। उण कुटिया में गी न उठे एक ऋषि महाराज बैठा। ऋषि महाराज बैठा तो वा ऋषि महाराज ना हाथ जोड़ न उठे ऊबगी। उठे ऊबी जणा ऋषि महाराज कह्यो के बाई थू कुण है अन कुण नी है अन अठे कीकर आई? जण वा ऋषि महाराज रे पगे पड़ी नी एकदम है पूरी बात बताई के मारे में तो एड़ी होगी, और मारो धणी रोज राजा साहब रे सभा में नाचण जावता, और राजा साहब री खान मारे धणी ने एड़ो सराप दियो जको रागस हियोड़ा भटके। हमें मारा धणी रागस हियोड़ा भटके न मारी काया बळे न मारे तो कोई खाणो पीणो ही ऋषि महाराज अंग नी लागे, हमें मैं कीकर करूं के? जियो तियो ही इनो आप कोई उपाय बतावो न मारा धणी सही हेवे। जणो ऋषि महाराज कह्यो के भाई इनो उपाय है, के पण थू करे जणो है। के हो महाराज, के मैं तो कर देऊं। तो के भाई के हमें सोनणे पख री चैत री आवे है कोमदा इग्यारस, कोमदा एकादशी आवे, तो इन कोमदा एकादशी रो थू व्रत कर अन एकदम बरत सही कर परो न पाछी तू कोई हवानियो जिमा, बामण जिमा, अर उणने नोम रो करजे के थारे नोम रो इगेरस एकादशी रो बरत करियो। जको थारे धणी री हैंग मुक्ति हो जाई, अर सब वो रागस री जूणी माऊं हट जाई। जण वा हाथ जोड़न गी, हाथ जोड़न गी घरे। अर वा आपरे ऋषि महाराज कह्यो ज्यों आई कामदा एकादशी न वा बरत करियो। ज्यों ऋषि महाराज कह्यो ज्यों इज वा बरत करियो। वा आपरे पहले दिन बरत कर दियो न आपरे फूट गी जको आपरे हाथों यो जड़ो धर्म करियो, पुण्य करियो। अर दूजोड़े दिन, दिन उगो, अर ने पहली हेंगों ने बामणों ने बुलाया, बामणों री बेटियों ने बुलाई, हवानियों ने बुलाई, और हेंगों रे वा भोजन बणायो, भोजन बणान हेंगों ने जिमाया, और हेंगों ने जिमा जुटान उन हजाया जेड़ा कपड़ा करिया, अन वा दिगसणा दिया, दिगसणा देन हेंगों रे आशीर्वाद लियो, अन पसे वा है जको आपरो बरत खोलियो। बरत खोलन कह्यो भाई के हे भगवान, आ एकादशी मारे धणी ने मेलजो और आ मारे धणी रे नाम री मैं एकादशी बरत करियो। तो सा थोड़ाक दिन हिया, थोड़ाक दिन हिया न 2-4 दिन तो उणने ठा नी पड़ियो न वा पासी ऋषि महाराज कने गी के महाराज, आप कह्यो ज्यूं मैं बरत कर दियो और हाचे मनूं बरत करियो, आप कह्यो ज्यों और ज्यों करियो। तो के कह्यो और ज्यों और ज्यों करियो? तो के कोई बात नी, के थारे धणी रे जूणी हट जाई के रागस री। जणो वा हाथ जोड़न ऊभी के एकदम ऋषि महाराज है जको आंख्यों मीसन ध्यान दियो, ध्यान दियो न जड़े न आंख्यों महाराज पाछी खोली न उणो धणी तो आन उणे जोड़े ऊबगो। उणो धणी उणे जोड़े ऊबो न एकदम बा पगों पड़ी के ए मारा स्वामी, के आज थे मारे जोड़े, आज किता दिन या मूं तरसूं। तो सा धणी लुगाई दोई आपरे पाछा घरे गया। घरे गया न आपरे दोई अटी उटी जावे न करे न राजा ने ठा पड़ियो के ओ ये तो इने धणी पासो आगो। जणा थोमो राजा ने कह्यो के आ तो ऋषि महाराज खने गी अर कामदा एकादशी रो बरत करियो, जको कामदा एकादशी सारा ही पाप मिटावे, जको इने धणी रे कलंक कटगो। तो राजा हेंगों ने कह्यो के भाई सब कामदा एकादशी आवे जणो सब जणा बरत करजो। जणो हेंग जणा बरत करन ढूका, वा लुगाई करियो जणो। अर वे आपरे दोई धणी लुगाई खाया पिया मौज करिया। अर उणने चूटा जेड़ा सकल ने तूड़जो और रूठा जेड़ा किन्ने मती रूड़जो। तो सा आप ही इण कामदा एकादशी रो बरत करो, जणो आ बात जरूर हुणजो। और हमें मारी बात पूरी हुई। और आप कोई पहली बार मारो वीडियो देखो, मारी बात हुणो, तो मारे चैनल में जुड़जो, घंटी वालो बटन दबाईजो। और धन्यवाद।